मुक्काम दगड पारवा। वा रे वा वा। सुदाम महाराज। हा। बकम आपण दुरे दुरे पंगत फरन आवगे। वा रे वा वा। पण, हा, धन्य ये माता माऊली। वा वा वा। तो दन निकळे बरोबर रातेर 4, आपणे 5 गंती सुरू करदिनी। वा रे वा, 10 वाजो कोनी तो स्वयंपाक करन मेल दिनी याडी। कोनी का? वोन कच सामकी याडीर अवतार। कोनी का? जगे माई तीन माता छ सुदाम महाराज। हा, केन वता? एक भूमी माता। हा। एक गौ माता। वा रे वा। एक जन्म देवाळ माता। हा, हा। कदन साधु संत के, जननी जने काही, दाता काही शूर। हा, हा। नाही तो वानरे भरी का गमाय आपणा नूर। बरोबर छ। कारण याडी आदिमाया शक्तीर अवतार छ। हा। करतानी, हो, आपणे टाइम जास्त छेनी। छेनी, लक्ष्मण। आपण बोले बोले टाइम गमा दिया। हा। आपण भजन सुरुवात करा। चाल। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। तपे श्री राम राम महाराज की जय। हे सेवा भायारी सत्य वाणीच, वाणीच ताकद आवे ताणी। हे मोती वाळेरी मीठी वाणी। हो, हो, हो। सेवा भायारी सत्य वाणीच, वाणीच ताकद आवे ताणी छ रे वर नामेर माई। सेवा भाया। हा। केगो जकोण बात आब घडरीच। आज भंडारो वरोज नामेर खादेचा। कोनी क? हा। तो सेवादास महाराज कतो, मार खुटा म रोपियू। वा रे वा। ए 20-25 वर्षे कंती शेर मातेम भरागो। शांत बेसो, शांत बेसो। हो। ए, पाणी एटीवाळा, शांत पाणी दो। शेरेम सुद्धा छेनी काही सेवादास महाराज मंदिर वेगे। हा, हा। सेवादास महाराज मंदिर शेरेम सुद्धा छ। वा रे वा। करतानी। हा। ए सेवा भायारी मीठी वाणीच, वाणीच ताकद। हे मोती वाळेरी मीठी वाणी। हे गौवार सिंग सोनो वेजाय। गड बार पुळी पालकी उमरिया। तेरा वाळेरी मीठी वाणीच, वाणी। हे तोळा वाळेरी सत्य वाणीच, वाणीच। हो। सेवादास महाराज को तो कोण आप घडरेच बात। हा। गवार सिंग सोनो वेजाय। हो। ए बंजारा समाज। हा। तम छेनी काई गौधन कमी करजो मत। वा रे वा वा। एक दन ढोरून किंमत आवाच। कारण की महाराज तू झाड गोजना जंगल देखली तो नी एवढीर। कोनी का? हा। लाख रुपयारो एक ढोर वकेवाळो छ। हा। करतानी। आपणे साम तो धुरा खोतर रेच, धुरा बळद बांधन धुरा पर रेच। कोनी का? हा। कडबार पुळी पालकी मरिये तो कडबा अब खटान दिकारो कोनी। कोनी। करतानी। हा। ए सेवा भायारी मीठी वाणीच, वाणीच। हे मोती वाळेरी मीठी वाणीच, वाणी। हे कर्ण देसरीचा की बांधविया। देश पाटीरी उभी मसळाया। तोडा वाळेरी मीठी वाणीच, वाणी। हे तोडा वाळेरी मीठी वाणी। हे रप्या कटोरो वक जाए पाणी। सातेरी विय कोनी हाणी। डेरा वाळेरी मीठी वाणीच, वाणीच। हे मोती वाळेरी मीठी वाणीच, वाणी। हो, खरोखर। हा। ती रप्या कटोरो पाणी सुद्धा वग्गो। वग्गो। रप्यार 13 तणा सुद्धा वग्गे। वा रे वा। ए बंजारा समाज, हा। तम व्यापार बंद मत करजो, आपणो व्यापार येतो पहिले। हा। व्यापार बंद करजो मत। हा। एक दन व्यापारेन किंमत आयवाळ छ। हा। अन नाईक साहेब बी को, हो, की जर शिक्षणेम ताकद छ। हो। बाबासाहेब आंबेडकर बी को, वा, वा। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे। पेल्यावर भुरभुरल्याशिवाय राहणार नाही। वा, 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 वा। तो करतानी, हा, शिक्षण ही तिसरो डोळा छ। महाराज, करतानी। महाराज, ये गामेर लोक दूध पी मेलेच, भेन शिक्षण है, भक्कम लोक छात कर्मचारी। कोनी, हा। सुदाम महाराज, हा। ये गामेर आणि काजळे सरेर तुलना वेनी। येनी, येनी, येनी। ये कर्मचारी भयानक छ। ई गाम एक नंबरेप छ। एके नंबरेर छ, आपण देखरे छा काले कंती। देखो कोनी काई ठेकेदार 1 लाख, हजार, 1 लाख रुपया दिनो छ नी। देना कोनी? कोनी काई? करतानी भजन को। दानसूर, वोन कच दानसूर। दानसूर। हा। तो करतानी पंचुने पानी पिया, तलाव कभी आटता नहीं। हा, हा। अन दानसूर ने दान किया, विस्टेट कभी घटती नहीं। नहीं। तो ई गाम दानसूर छ। वा रे वा वा। करतानी भजन को। हा। एसी गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। एसी गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। एसी गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। अरे दिलकरी। गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। शाळा शिकन मास्तर वीस, शासनेरी पगार लीस। वा, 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 वा। ए पगार खायेर मोको छ रे। आलानी पाणाम धोको छ रे। अरे मेरे भाई। लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। तो शाळा शिकन मास्तर वीस। वा, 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 वा। शासनेरी पगार लीस। बरोबर छ। पगार खायेर मोको छ रे। आलानी पाणाम धोको छ। सुदाम महाराज, हा। थोडसे केम केर छ। हा। शिमला मरचा लगा देदी, तोनी मालम छ। हा। तो म मरचा लगायो। वा, वा। नागपुरेन एचेन लेगो। हा। एचेन ले जार नंतर हो। पट्टी लियायो। वा, वा। पण अमरावती मार्गेती आयो। वा रे वा। वच्चेम कारंजा लागो गाडगे। गाडगे कारंजा। कंडक्टर के लागो। हा। कारंजावाले उतरा। कारंजा आला म्हणे उतरून जा। मन वाटो की कारंजा आवगो। करन उतरगो बस स्टँडे पर। देख लकणेम आणि अडाणीम कतरा फरक छ। वा, वा, वा। जना उ देखो तो कारंजा गाडगे। हा। जना मार लाईट लागे। हो। पछ वतेती को मग हमार गाम छेनी। तो कारंजा कला तार लाड ये कला लाड। हा। जन वतेती वतायो मग। हा। कारण एसी गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। अरे दिलकरी। गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। छोरी भिया आजी छोरा, पुस्तक पाटी हातेम दोरा। वा, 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 वा। ए शाळाम मेलेर मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। अरे मेरे भाई। ए गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। महाराज। हा। छोरानच कोनी, हो। पण छोरीन बी शाळा शिकाव। शिकाव, शिकाव। पोरगापेक्षा पोरगी बरी। प्रकाश देतो दोन्ही घरी। तो छोरी कतरा कुळेर उद्धार करस? तीन कुळेर। तीन कुळेर, चालेल। एक याडी बापेर कुळ, हा। एक सासू ससरेर कुळ, वा रे वा वा। एक माम कुळ। माम कुळ, माम कुळ। असे तीन कुळेर उद्धार करेवाळ छोरी छ। हो। करतानी, हा। कन्यादान ई श्रेष्ठ दान छ। हा। करतानी, हा। बाईन किंमत छ। वा, वा, वा। कारण तो के की नारी नारी मत कहो यारो, नारी रतन की खान। हो। जिस नारी से पैदा हुए दूरो प्रहलाद हनुमान। बरोबर छ। सेवादास महाराजेनी जन्म देवाळ येज याडी। धरमणी याडी। कोनी का? हा। तो महाराजेनी जन्म देवाळ येज याडी। याडी। एकांदी छेनी काही मोरीम पडेवाळ बी जन्म देवाळ येज याडी। ओज याडी। करतानी? हा। एसी गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। अरे मेरे भाई। एसी गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। शाळा शिकन डॉक्टर वीस। शासनेरी पगार लीस। हॅलो। ए पगार खाय। हॅलो। मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। हॅलो। गावो लगणो मोको छ रे, आलानी पाणाम धोको छ रे। हो, हो। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल। हा।